का कहियो भैया, हमरा तिलक में मिले स्कूटर तो हम घुमाइए स्कूटर से। हमार जब बियाहवा होवेला हलवा ना तो वही फंस गेलो दूसर से। हम घूम लिया पाची से, प्यार कर लिया अपन सास के पाची से। यही से कोरोना वायरस हलो 3 धरल हलो। जाना हूँ लॉकडाउन बढ़ गए तो बियाह न होले। हम कहली कि तो 4 गो आदमी लेके आवे बियाह करे तो वहू न कर दिल। बताऊँ कितना दुख के बात है। कैसे रही हो, पेड़ पर चढ़वाई अमरूद तोड़वाई है ये न है। अब तो लॉकडाउन बढ़ल तो पुलिस मार के पिछुआड़ा लाल कर देते है। हमार 4 गो दोस्त हले, वो कनियो के गलल फ्रेंड हली ना, हमरो गलल फ्रेंड हले। गलल फ्रेंड से शादी करते लिए न होले, लॉकडाउन के चलते न होलो। कि सदिया सदिया रटत रहनी सदी यो न भइले यार गावा न भइले हो। कोरोना के चलते शादी मोरा कट गइल ए राम हो। कोरोना के चलते शादी मोरा कट गइल ए राम। के बढ़ी गेल लॉकडाउन के डेटावा गे मैया, कट गेल हमारो विवाह। अगे तिलक दहेज सब फेल भेल मैया, जहिए से भइली हम तबाह। चरा बही भैंस कर रही है ऐश, बाप के उड़ा बही है लाखों लाखों कैश। लाइक करो, सब्सक्राइब करो, चैनल को सब्सक्राइब करो ना। शेर कबड्डी रेता भगत हमर बेटा, भक्ताइन हमर जोड़ी। लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। यूट्यूब चैनल हमर ये आई एम बिल्डर। ओके पापा।